वीडियो मैं एकर सेती बनात हंव संगवारी हो, काबर कि मोला हो चुके हे, मात्र 2 दिन में खतम कर देंव। अइसे अइसे कइसे संगवारी हो, फैलथे तो फैलथे कइसे? ड्रॉप डालहू ना तो ओला आँखी ल तुरंत बंद झन, दो कदम दूरी, चश्मा है जरूरी। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, आप मन के नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन लाल आँखी बीमारी, जेला अंग्रेजी में कहिथे आई फ्लू। अउ ये वीडियो मैं एकर सेती बनात हंव संगवारी हो, काबर कि मोला हो चुके हे। अउ आप मन ला बता दें संगवारी हो कि मैं ये लाल आँखी बीमारी ला मात्र 2 दिन में खतम कर देंव। अउ कइसे खतम करेंव अउ मोर में अइस तइस कइसे, ये सब ला बताहूँ संगवारी हो। तो वीडियो में पूरा बचे रहा, वीडियो में पूरा बने रहा। एतिक होते जी बात थोड़ा से संभाल लूँ संगवारी हो, काबर कि ज़्यादा बोले नहीं आवय, लेकिन आप मन ला संगवारी हो एकदम सही सही जवाब दूहूँ अउ सही सही जानकारी दे वाला हूँ। तो संगवारी हो पूरा वीडियो में बने रहा। तो चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। तो चलो संगवारी, आप मन ला सीधा बता के चालू करत हंव कि होथे तो होथे कइसे। एकर लक्षण अइसे हे संगवारी हो, तो एकदम मोर आँखी ठीक हो गई। तो संगवारी हो, एकर अइसे होथे कि पहिली आप मन ला ना आँखी में एकदम जना मना कहीं कचरा पड़ गए, वइसे टाइप के आप मन ला लगही कि आँखी में कहीं पड़ गए का। तो आप मन का करहू, तुरंत अपन हाथ से आँखी ला खजवा के चालू कर दू। कहीं भी रहे, मोरे आँखी रहे या काकरो आँखी रहे, हाथ तो तुरंत पहुँचथे। अगर मोर पीठ ला अगर खुजली होथे तो मोर हाथ ह तुरंत उधर पहुँच जाही, है नहीं? तो इसने आँखी में अगर खुजली होथे तो हाथ के पहुँचना तो स्वाभाविक बात हे, अउ तुरंत हमन खजवा के तको चालू कर देथन, ताकि कचरा हे तो निकल जइसे कहिके। लेकिन ओमा कचरा नहीं रहे संगवारी हो, वो ह ये बीमारी के लक्षण शुरू होथे, वहीं से चालू होथे। संग खजवाथन तुरंत वो आँखी लाल हो जाथे। लाल होए के बाद संगवारी हो आप मन ला थोड़ा जलन होए धरही, जलन होही। अउ आप मन ला बता दें संगवारी हो ना, जब होथे ना यहाँ लाल आँखी बीमारी ह, तो संगवारी हो आप मन के आँखी ना इतना गाढ़ा चिपरा निकलही, इतना चिपरा निकलही कि आप मन थर्रा जहू ते होवत होवत का हे। एकर शुरुआत होथे संगवारी हो, अइसे शुरुआत होही, ओकर बाद धीरे धीरे यह बढ़त जाथे, आँखी लाल हो जाथे अउ संगवारी साथ ही साथ में आँखी के ऊपर नीचे दोनों ह सूजन तको होए ल धर लेथे। तो अइसे शुरुआत होथे एकर। तो संगवारी फैलथे तो फैलथे कइसे, एक ले दूसर में फैलथे कइसे, अउ मोर में होइस तो होइस कइसे? तो संगवारी आप मन बता देवं, मोर में अइसे होइस हे, पहले तो मोर पापा के में होइस हे, वो का करिस हे, आँखी में कचरा पड़िस, इतना खजलिस, इतना खजलिस हे, ओकर बाद वो ह लाल हो गे। ओकर बाद वो तुरंत गिस हे डॉक्टर में गिस हे, ठीक हे, डॉक्टर मन ले दवाई लेइस हवय, वो अपन आँखी ल खुजवात रहिस, हाथे में लगे हे, अउ डॉक्टर जले दवाई लेइस हवय, अउ दवाई लेइस हे, ओकर बाद वो दवाई ला अपन लगई ड्रॉप दिस हवय, वो ड्रॉप दे रहिस हवय, आँखी अउ कान वाला दोनों वाला रहिथे ड्रॉप, तो वो ड्रॉप ला लेइस हवय, डालिस हे अउ दवाई तको दिस हे, तो वो दवाई खाइस हे अउ लगइस आँखी में ड्रॉप ला। तो आँखी में ड्रॉप ला लगइस संगवारी हो, एक घा तो अपने खुदे लगइस हे, अउ उही हाथ में छुअत हे आँखी ला, उही में ड्रॉप ला छुए हे। ओकर बाद किहिस मोला लगा कि मोला किहिस कि डाल दे आँखी में से, तो मैं जाके ओकर आँखी में डाले हवं। तो अब संगवारी हो गलती का होइस हे मेरे से, मोर गलती इहाँ से शुरू होथे संगवारी हो, फैलथे कइसे दूसर के मा। ये बात ला मन याद रखो संगवारी हो, ये फैलथे कइसे। जब अगर मोला हो गए, अगर मैं ह कोई भी अपन आँखी ला पोंछत हंव, तो इसने ओकर में हो गए रहिसे, तो वो अपन आँखी ला थोकन एमा पोंछ देवय, थोकन घर के टावेल में पोंछ देवय, तो कोनो कोनो जन इसने पोंछ पोंछ दे रहे, ठीक हे। तो डॉक्टर मन सलाह देथे संगवारी हो, अगर आप मन ला कुछ भी आँखी में प्रॉब्लम होत हे, तो टिश्यू पेपर यूज करो, अइसे कहिथे। तो टिश्यू पेपर तो गाँव घर में कहाँ पाबे जी, है नहीं, तो हमन का कपड़ा लत्ता हे, फरिया गुदरी सब इही पोंछथन, तो इसने वो पोंछिस हे, अब वो पोंछ दिस, हमन ला पता नहीं हे कि कइसे फैलथे, ठीक हे। तो वइसे हो गे, ओकर वो फैलिस हे, ओकर बाद वो डालिस हे, आँखी में ड्रॉप डालिस हे, ओकर बाद मोला बोलिस हे, उही हाथ से अपन छुए आँखी ला, उही हाथ से ड्रॉप ला तको छुए रहिस हे। तब मैं जाके डाले हंव, ओकरे आँखी में डाले हंव। अब ओकरे आँखी में हाथ छुए उही ह, कीटाणु हे जो ड्रॉप में लग चुके ओकर हाथ के ह, आँखी के ओकर हाथ के ह, ड्रॉप में लग चुके हे, तो उही ला मैं छुए हंव। अब मोला का पता हे कि वो छुए से होथे कहिके। तो संगवारी उहीच में जइसे काकरो भी आँखी ला अगर होए हे अउ तुमन ओकर आँखी ला देखत हव, तो ये स्वाभाविक बात हे कि वो देखे ओकर आँखी ला तो आप मन के आँखी में थोड़ा आंसू आ जाथे, है नहीं? वइसने मोरो में होइस हवय। अब मैं तो ओकर आँखी में डाले ड्रॉप ला, उही छुए महूँ ह, तो उही आँखी ला देखे रहे तो आंसू आइस हे, तो मैं छुए हंव तो उही महूँ ह। अब आँखी ला आंसू निकले तो महूँ पोंछ परेंव अइसे। तब उहीच मेर से संगवारी मोर गलती, ओकर छुए ला महूँ छू परेंव, तो वहीं से मोर आँखी में आके हो गे। ओकर बाद मोला सेम उसने होइस हे, मोरो आँखी में जलन होइस हे, मोरो आँखी में एकदम चिपरा आय ल धलिस हे। तब मैं एकदम हड़बड़ा गेंव, फेर मैं ओकरे ड्रॉप ला फेर मैं ला के डाल रहेंव। अब मोला थोड़ी पता हे कि ओकर उहीच में फैलथे कहिके। ओकर डाले फिर ओकर बाद मोर आँखी में हो गे, मोर आँखी में चिपरा आय ल धलिस हे। मैं हड़बड़ा गेंव, फेर के दर्द तको होय ल धलिस हे। तो मैं तुरंत डॉक्टर घर गेंव, ओकर बाद डॉक्टर घर गेंव तो डॉक्टर मोला दवाई दिस हवय, अउ वो ह ड्रॉप दिस हवय। तो मैं आके डॉक्टर मोला सलाह दिस हवय कि जो ड्रॉप लेगत हस, ओला तेहा दिन में 10 बार डालबे कहिसे, अउ कइसे डालबे, दो बूंद डालना हे, अउ आँखी ला 1-1 घंटा, 1.5-1.5 घंटा में धो के डालना हे। संगवारी, बात ला याद रखू, जब भी आप मन ड्रॉप डालत हा तो आँखी ला एकदम ठंडा पानी से साफ कर लू, तब डालहू। तो संगवारी मैं ऐसे करे हूँ। अब अपन पर्सनल संगवारी मैं वो बताइसे कि अपन जो कपड़ा है ओला तहीं बस अकेला उपयोग करबे, दूसर ला झन देबे, नहीं तो फैल जी कहिसे। तो वही जगह मोला पता चलिस संगवारी हो कि आँखी में एक दूसर के देखे से नहीं फैला, वो फैलथे एक दूसर के कपड़ा यूज करत हे, ओला तहीं दूसर यूज करही तो ओकर से फैलथे। तो ये बात ला मैं ध्यान रखें। तो संगवारी वो ड्रॉप दिस हवय, लेकिन वो ड्रॉप जो दिस हवय, वो ड्रॉप रहिस संगवारी हो आँखी अउ कान वाला है संगवारी। तो ये ड्रॉप ह काम नहीं करिस हवय। और धीरे धीरे रात बीती संगवारी, रात होइसे, सुतना रहा है। तो संगवारी आप मन ला बता दें, जब भी आप मन ला होही तो एकदम ऐसे एकदम दर्द, आँखी में दर्द आ जी, सूजन हो जी ना, तो दर्द आ जी, आप मन के नींद परही, नींद परे नहीं संगवारी हो, काबर कि आप मन ला ऐसे लगी जेना मन आँखी फेंकावत का, इतना दर्द हो जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अगर बचना है तो आप मन ह डॉक्टर जरा सही से इलाज कराहू। और संगवारी हो, ऐसन ड्रॉप ला लाहू जेन सिर्फ आँखी वाला होना चाहिए, ना कि आँखी और कान वाला। तो संगवारी हो, ये तो देख सकते हो, मॉक्सी डी हरे संगवारी हो, एला मैं लगा हवा। और संगवारी हो, अगर कोई भी दवा लगाथा, जैसे मान लो चोट लगथे हाथ में, तो चोट लगथे तो दवाई लगाथन तो हल्का जलन होथे। जेन दवाई अगर जलन करथे, वो दवाई जल्दी ठीक होथे। मैं ये दवाई लगा संगवारी हो, ये आँखी वाला हरे, जैसे मैं लगाए हूँ, तो ओकर बाद संगवारी हो, आँखी में मोला थोड़ा जलन होइसे, वो मैं हर घंटा घंटा में आँखी ला धोवा, फिर लगावा दो बूंद। तो वैसे कर करके लगाए संगवारी, तब मोर आँखी तुरंत एकदम आराम मिलिसे। और साथ में मोला दवाई तको डरिस संगवारी, दवाई भी उपयोग करहू, खाहू दवाई, तो एकर से संगवारी बहुत जल्दी आराम मिलही। तो संगवारी हो, आप मन ध्यान रखू, जब भी कोई भी ड्रॉप डालहू ना, तो आप मन के आँखी ऐसे डालते साथ तुरंत बंद झन करहू, काबर कि आप मन जैसे बंद करहू, आंसू बन के वो ड्रॉप ह बाहर निकल जाही, एकर असर काम नहीं करे। असर करही जब आप मन डालत हा तो आँखी ला थोड़ा खोले रखू, ऐसे भिगात रहू, ठीक है। ओकर बाद आप मन आँखी ला थोड़ा बाद में बंद कर सकथा, तब ये दवाई काम करही। तो संगवारी हो, खास बात ये है कि आजकल सब मोबाइल धरिथन और टीवी देखथन और दर्पण देखथन। तो संगवारी हो, ये बात ला ध्यान रखू, आप मन ह कुछ पाने के लिए कुछ खोना पड़थे ना, तो संगवारी हो, ये आँखी ठीक करे बर ये सब ला त्याग करे पड़ही। तो आप मन ह ध्यान रखू, ये मन ह मोबाइल ला छोड़ दू और टीवी झन देखू और दर्पण झन देखू। अगर आप मन देखो अपन आँखी ला, तो आप मन ला थोड़ा से मन दिसी दिमाग है तो चले धर लेथे। तो ये सब ला दिमाग ला संतुलन करके रखना है, ताकि वो अच्छा से काम करे। और संगवारी, हड़बड़ा वाला बीमारी नो है, आप मन हड़बड़ाओ झन, एकदम आरामदायक, एकदम 2-3 दिन में आप बिल्कुल आप मन के आँखी सही हो जाही। बीमारी ऐसे बीमारी है, जेन छोटे 5 साल के लइका से लेकर बड़े सियान मन ला होवत हे। आप मन ला बता देथन, एक झन लइका है, देख सकते थे, ये लइका के मैं तको के संगवारी हो, तो संगवारी हो, और हमर कर सियान तको कई झन ला फैल चुके इसने धीरे धीरे, काबर के एक घर में रहिथन संगवारी हो, तो एक ला दूसरा ला ऐसे फैलत जाथे। तो आप मन ला बचना है तो संगवारी हो, आप मन बिल्कुल घबराओ झन, बस आप मन याद रखू, दो कदम है दूरी, चश्मा है जरूरी। तो संगवारी हो, आज के जानकारी आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करहू और लाइक करहू। और संगवारी, ज्यादा से ज्यादा अपन सगा सोदर संगवारी जम्मो झन ला ये वीडियो ला शेयर कर दू, ताकि उमन ह ये बीमारी से बच सके और कैसे अगर हो गए है तो कैसे आप मन ला बचा सके। तो बस संगवारी, आज की वीडियो इतने तक रहिसे, फिर नए वीडियो के साथ मिलते हैं संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय जोहार।